जाई बाकी मैं 5 क्विंटल ला महाराज होई लइका में नीचे के झाड़ दिल बड़ा सन। हाँ 2.5-3 क्विंटल तक हो जी। हाँ हाँ ना ना रेट तो सही लगा दिल बनी महाराज 112 रुपये तो गाय में देता नहीं। हाँ हाँ ठीक बा ना ना ये से कम ना हुई ना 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 112 से कम ना हुई। हाँ हाँ विदा कर देम 112 रुपये सही बा। ना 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 अकाउंट में पैसा हम ना ले चेक से हमरा के नगद चाहिए। हाँ ठीक बा नगद चाहिए हमरा के। हाँ तो ठीक बा 2 बजे से पहले ही विदा कर देम पिकअपवा। हाँ हाँ ना ना 2.5-3 क्विंटल तक हो जाए महाराज लइका ढेर जुट जाता सन कुल ओकर झाड़ देता नीचे के तो कुल झाड़ ले बड़ा सन ऊपर के बचल बा। हाँ हाँ 1 हफ्ता के बाद तो माल ढेरी कर ली 10-12 क्विंटल। ठीक बा विदा करी। ठीक बा विदा करी। राम राम मुखिया जी। बैठा बबुआ का हाल चाल बा? ठीक बा रउआ से कुछ काम रहे। बोलो का दिक्कत बा? कहाँ बतियावत रही? जाना तो नहीं खो। अरे एगो बड़ी बड़ खेती करतानी। का चीज के? अलुआ के पेड़ लगैले बानी। अलुआ के पेड़? हाँ वो कैसन होला? जाना तो नहीं जैसे पीपर होला ना कवार भर के बाटे आ ओकरा के झराता जब लगी लगा के तो 5 क्विंटल 4 क्विंटल 2 दिन बाद 3 दिन पे निकलता। उतना आलू फरत रुआ में? हाँ भला हम तो देखल ही नहीं कि भैया आलू के पेड़ कैसन होला। पहले जैसे रोपात रहल तो नीचे बैठत रहल ना अब फरता। हमारे संग दिल्ली गई रही हमारे संग हतिया लाई रहल अमेरिका से बिया तो अगर गई घूमे तो वजह से लाइल बानी। हम तो सुनले बानी कि आलू जमीन में बैठेला रउआ कहतन कि भला पेड़ होला। वो पेड़ कैसन होला ए मुखिया जी चल के हमरो के तन की देखैती। देख लियो बड़ी निठा पेड़ होकल बाटे आ बड़ी फरता। ओकर देखो आलू ऊ ऐसा आलू बाटे एकदम एक सीटी में एकदम चोखा मिसा दियो करे भाभरा बना के खा मटर डाल के चना डाल के दम बनावो कुछ बनावो बहुत मस्त आलू बाटे। देखो तो कितना आधा के दूर से फोन आवता हमार सप्लाई होता सासाराम होता विक्रमगंज होता बनारस होता है जो अंकुश राजा जो बड़ा जन गाय के बस्तु बिहार में रोज 100 क्विंटल तो जा जाता आलू अतना आलू बाटे। हमहू एगो खेती करीला हमार खेती सुनम तरुआ चिहा जाइब। तू का के खेती करत? हम बथुआ के पेड़ रोपले बनी। बथुआ के पेड़ होला? हाँ आम लेखा मोटा जाड़ होला ओकर देखम त पूरा भयंकर। आ ऊ हमार खेती होता ना बथुआ के कि लगी लगा के जब झारम ना बथुआ बा तो 4-4 क्विंटल 5-5 क्विंटल निकली। बथुआ बा? हाँ 5 क्विंटल पेड़ में साग एकदम साग आ खाइम न बना के एकदम मुलायम लागी एकदम बुझाई कि छेनो से मुलायम हमार बथुआ के साग बा। बथुआ के साग मुलायम एकदम। हाँ पेड़वा में ले। हाँ पेड़वा में ले। पेड़वा में ले साग। हाँ साग हाँ आ सोच ली कि हम सप्लाई करी ना सासाराम देवघर देवरिया आटाना पटना जौने बा सब सप्लाई न करी ना हम। बथुआ के पेड़ होला? हाँ हम तो सुन ही ना रही महाराज। रउआ चिहाइल बनी चल के देख ली हमार खेती कैसन बटिए। बथुआ के पेड़? हाँ तो नए हमरा के तू किसानी सिखावत तो रउआ का बुझाता रउआ से क्या कम बनी हमरा के हल्का मिलतनी। हाँ रउआ आलू रोपतनी जौन की पेड़ में फरत रहे तो हमार का ऐसे ही फरत रहे। बथुआ के पेड़? हाँ बथुआ के पेड़ हम ना मान सकी ना बबुआ बथुआ के पेड़ चली ना ओके विश्वास देख ली हो जा 52 बीघा बगीचा जौन बटिए वही तो रोपले बनी। तारा दादा के 52 बीघा बगीचा बा? अरे तो रउआ बुझाते नहीं खे सब कोई के कट्टो परे होला लेके आदमी करेला खेती सब कोई क्या खेती किसानी करेला। मोनी बटैया बजत त वही खेत पे उतान भइल बाड़ो हमार जाके देखो अलुआ के एगो पेड़वा में 5 क्विंटल 4 क्विंटल गिरता और उ सप्लाई देखा पार्टी के 112 रुपये किलो बेचाता। रौरो से बिहर बेचाता 140 रुपये बथुआ हमारे बेचाता 140 के। तो बथुआ में तो आयरन मर्दे पावा जाला आँख रोशनियो बढ़ेला साग खाए से। खाइम तो आँख के रोशनी एकदम बनल रही। तो सही में पेड़ होला ते बथुआ के? बहुत विशाल पेड़ बा आम के जैसन पेड़ होला ना वैसन पेड़ बा हमार।
तो का बुझाता तब तो खेती तू करते बड़ा। तब ठीक बा तार आई में एक दिन गांव पर आई आई देख ले घूम ले आई में एक दिन गांव पर हाँ हाँ आई तारा गांव पर आई में एक दिन चली 2 दिन के बाद घूम ले का दिक्कत बा तो गाँव पर रही है तू तार मर्द बिजनेस फैला तो बकरियों के तू फार्म खोल देल बड़ा उहे ना दिन भर टेम्पुओ पर लेके सप्लाई करी ना अपने से सब चलाई ना अपने से सब धंधा करी ना हम तब तो तार बही में बचत होत हो अब अहिने हम 2 क्विंटल बेच के होने महादीगंज में से हमार तो भैया माले नहीं खे आटा इतना ऑर्डर आवता ना देखो कलकत्ता से आवता आढ़ो को लकर तो सन 11 क्विंटल देवे बाकी उतना माले नहीं खे होता लइका हमारे गांव के झाड़ देता सन चतरा गुल बा जिसे न जे तोरी कैसे ही फैलल बाटे वो सही चतरा गुल बाटे एकदम जनल आ चतरा गुल बा न बैर लेखा लटक जाता पूरा ये गही से लगी हिला देता सन नीचे वाला तो कुल झाड़ लेला बड़ा सन ऊपर वाला बजता तो देखो एगो पार्टी के 2 बजे से आई वो कहता चेक पर हम ले में। दोस्तों यदि हमारे वीडियो पसंद आए तो हमारे चैनल के सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और वीडियो को फाड़ के शेयर कीजिए।